जावना ब्यास के देखो उ या तो अश्लील पर बाड़े, ढोड़ी चोली साया ब्लाउज पर बाड़े ना तो जातिवाद पर बाड़े कि हम अहिरान हई तो हम बबुआन हई तो हम पसवान हई तो हम चमरान हई। ऐसा के देखी एगो ब्यास हमरा मिल गए जिनकर नाम है संटू लाल यादव। इनकर ज्यादातर गीत रहुआ सुने नु तो या तो अहिरान पर बा ना तो चोली ढोड़ी पर पावे। आई चली संटू लाल यादव से मिलल जाई। देखी जातिवाद के शुरुआत कैले बा पवन खेसारी कैले बालो। एक बाद रुआ जाके सवाल उनका से पूछी आगे तू लोग काहे जातिवाद कैले। तुमकरा बेटी के कैसे गावता रहे सन टेंगे टेंगे लेंगे लेंगे हैं? वो देखिए नमस्कार, हम निपुण सिंह रहुआ देख रहल बानी बीएमएन सारण। आज जौन भोजपुरी के लेवल हो गई बा उ लेवल इतना नीचे स्तर तक गिर गई बा कि उ खेसारी होखस पवन होखस इ लोग तो आइडल हो गई लो। इनकरा लोग के देखा देखी छोट ब्यास जितना भी बाड़े माने इनकरा लोग खातिर तो ढोढ़ी चोली इ ऐसे हो गई बा जैसे कि दाल भात हो। इ कोनो मेहरारू के इ अंग ना मेहरारू के कोनो कपड़ा ना हो, दाल भात हो। एकरा के खोइनी या चल देहनी। जावना ब्यास के देखो उ या तो अश्लील पर बाड़े, ढोड़ी चोली साया ब्लाउज पर बाड़े ना तो जातिवाद पर बाड़े कि हम अहिरान हई तो हम बबुआन हई तो हम पसवान हई तो हम चमरान हई। ऐसा के देखी एगो ब्यास हमरा मिल गए जिनकर नाम है संटू लाल यादव। इनकर ज्यादातर गीत रहुआ सुने नु तो या तो अहिरान पर बा ना तो चोली ढोड़ी पर पावे। आई चली संटू लाल यादव से मिलल जाई। काहे भाई इतना तू जातिवाद करो कर? सबसे पहले बीएमएन न्यूज के देखे वाला श्रोता के गोड़ छुके गोड़ बा। और जवन रहुआ बात कहनी है कि एगो संतू लाल बाणे खाली अहिरान गावेलन और जातिवाद गावेलन, तो हमरा कहे के मतलब ई बा के देखी सभे कोई जातिवाद गावता, हम गाइला जातिवाद ई हम ना कोई के नीचे ना दिखाइला। बस हम गाइले हम ई हई अहिरान हई तो सभे गावेला कि हम बबुआन हई अहिरान हई। और सारा प्रोजेक्ट अच्छा अच्छा आवेला बा। और अभी के डेट में जैसन माहौल चलता पब्लिक जैसन खोजता वैसन हमनी के देता नहीं सब प्रोजेक्ट और आगे भी आवत रही बहुत अच्छा। ई बताओ भाई हमरा के यहाँ शादी पड़ी तो ढोढ़ी में दही कहिया देबो? अब देखी ई तो बात देखी अब तारे एगो गीत बा कि ढोढ़ी में यादव जी दही जमा दी हो। हाँ निसन के नदिया में लेके आवे निसन दही, ढोढ़ी में कहिया दही देबो? खिया जे रहो के देखी ई जौन गीत बा हमनी के एंटरटेनमेंट खातिर गइले बानी सब, ताकि कोई के दिल पर चोट पहुंचावे खातिर नहीं गइले, गावे खातिर सबे कोई गावता। ऐसे दिल में चोट थोड़ी पहुंची। दही तू नदिया में ना जमा के ढोढ़ी में जमाइबा तो ऐसे दिल में चोट थोड़ी पहुंची। ना पहुंची फिर भी हमनी के एंटरटेनमेंट खातिर गाई ले जा और आगे सब प्रोजेक्ट आवे वाला बाटे। हां तो ई ढोढ़ी कैसे, ढोढ़ी में भाई कैसे संटू भाई दही जमी हमरा के तनी बता दे यार, बड़ा लॉजिक की चीज बाबे। ये बताइए अंतरा सिंह प्रियंका सब कोई गा रहा है कि ढोढ़ी में 32 GB रैम है, वो है फलान दिस डेट। तो अब हम किसी को करने अंगुली थोड़ा करने ढोढ़ी में 32 GB ना 52 GB रैम होखे उ अपने ढोढ़ी के कहतरी। वो तो बात ठीक बा, लेकिन हमनी के गइले बानी सब बस एगो एंटरटेनमेंट खातिर गइले बानी सब और कुछ ना। बाकी जादव जी के मारल गोली जेल ना होई ई का हो? ई तो देखी हमनी के कोनो जात के नीचा नहीं से देखावत ना, बस एगो एंटरटेनमेंट खातिर आदमी गावता के बस ई फलान ठिकान दिस डेट एक्टिव करे खातिर, लेकिन बाकी सब कुछ नहीं के सोचला। ऐसे समाज में कितना असर पड़ेला? देखी सब कोई के सोचला के ऊपर बा, असर का पड़ेला कहे के मतलब बा समझदार आदमी के इशारा काफी है। कहे के मतलब हमनी के देखी कोनो जात के नीचे नहीं से देखावत, बस ई गावत हम ई अहिरान है, सबे गावता। हम का गावत सबे कोई गावता हम अहिरान है तो बबुआन है। तो ई अच्छा बा, ऐसे समाज में अच्छा संदेश से जाता है। अच्छा ना एंटरटेनमेंट खातिर सबे कोई गावेला, देखल जाओ तो एक तरफ से अच्छा नहीं किया, एक तरफ से अच्छा बा भी। इंटरटेनमेंट खातिर कितना पवन खेसारी के गीत बा, कितना अभी इंटरटेनमेंट ना भी रहल, खाली भक्ति रहल हो। ये रामायण तो अंगना बिछाएंगे तो कितना मिलियन चलल हो। हाँ चलल, ई तो बात जरूरी बा कि इंटरटेनमेंट खातिर ढूंढिए चोली के नाम लिया या जातीय के नाम लिया। देखी अब पब्लिक जैसन खोजता वैसन तो देवे के पड़ी रवा पर। का पब्लिक कहे जाता कि तू हमरा के ढोढ़ी में दही जमा के दो? ई एगो बात बताई, ढोढ़ी में दही रवा कनी है कि जमा के दो, तो ई बताई हमारे गाना बहुत सारा अच्छा प्रोजेक्ट बा, तो अच्छा के व्यू काहे ने के गइले बानी थोड़ा ये टाइप के तो काहे व्यू बा, तो पब्लिक अच्छा काहे ने के सुनत। हम कहे के चाहता नहीं कितना दिन से गायकी होता? गायकी तो देखी भैया पहले नंबर के हम 2-2.5 साल से करता नहीं, और हमारे बड़े भैया धनजीत सिंह बानी यहाँ से जब से हम जुड़नी तब परमानेंटली 6-7 महीने से काम लगातार हो गई और आगे आवत रही चैनल वाला है जी। भैया का बहुत सपोर्ट रहेला। अच्छा राउडे चैनल पर ये सब गीत बाजी प्राइम म्यूजिक राउडे हो जी। तो खाली महाराज अश्लीले गवावतनी अश्लीले चढ़ावतनी काहे? सबसे पहले है और बीएन न्यूज के देखे वाला के नमस्कार बाबे। और वह जन सवाल करतनी ये सवाल पर हम थोड़ा सा रुआ के एगो चीज बताई आगे ठीक बा। यहाँ के कहत रुआ कहतनी कि ढोढ़ी में दही अहिरा जमा देले बा, मान गनी
का खेसारी लाल गाना ना गइल हन देखी जातिवाद के शुरुआत कइले बा पवन खेसारी कौन खेसारी कइले बालो एकरा बाद रुआ जाके सवाल उनका से पूछी आगे तू लोग काहे जातिवाद कइले तुमकरा बेटी के कैसे गावता रहे सन टेंगे टेंगे लेंगे लेंगे हैं? वो देखिए सबसे बड़का चीज बा कि वो तो मान ली कि गलती करता लोग तो ओकर भुगतानो उ लोग भरता हाँ। लेकिन जो रुआ सवाल उठैनी ओकरा पर हम एक चीज कहब भाई हमार कहला हन कि खराब चीज के रुआ लोग ज्यादा से ज्यादा मतलब वायरल करता नहीं ठीक बा तो अच्छो चीज सुने वाला पब्लिक बा कि ना समाज में बा हम रुआ से पूछता नहीं काहे नहीं के समाज में बढ़िया चीज सुने वाला जी बोली कहानी है कि जाके खेसारी से सवाल पूछी कि उ काहे जातिवाद कैलन और यहाँ के भाई हमार कहनी है रुआ सवाल कहनी हमें तो यहाँ के एगो बात कहनी हमरा बड़ा अच्छा लागल है ये खराब माने पब्लिक सुनत हवे हाँ। और औरो चैनल हम देखले बानी जी। और चैनल सर्च कैनी है देखनी हमें रुआ बढ़िया बढ़िया चीज डालले बानी जी। रुआ मतलब कि कुछ भी अच्छा चीज डालले बानी लेकिन 2 गो 3 गो ऐसा न्यूज हम देखनी है कि जोन लड़की भाग गई घर छोड़ दे हलस तो फलाना के पतोहिया फलाना के बेटा के साथे भाग गई ई सब चीज काहे रुआ पर वायरल बाटे अब बढ़िया का चीज पर काहे नहीं वायरल होता बताइए हमरा के बढ़िया का कम लोग देखले बहुत 30-30 लाख लोग देखले बा तो काहे तो इहे चीज बस समझी कि बढ़िया के सपोर्ट करे वाला के बाटे तो बढ़िया के जब लोग सपोर्ट करी तो खराब बढ़िया के लोग सपोर्ट करी तो खराब लोग ना गई लोग ना देखी तो बढ़िया के लोग सपोर्ट करो हम कही हम कही ना हर कलाकार से कही ले आज हमरा लगे काफी से लोग कलाकार काम करता है सबसे कही ले कि बढ़िया गावो लोग लेकिन अब समाज के देखते हुए भाई ये लोग के मन से थोड़ा सा डूबे के पड़ता है डूबे के पड़ता अश्लील जातिवाद पर जाए थोड़ा सा का कइल जाओ जब बढ़िया लोग अब जा बुलेट राजा